सर, अमित सर फूकता है। फूकता था पहले, अभी नहीं। फूकता। सिर्फ तुम दोनों नहीं फूकता ना यहाँ पे। ये जहाँ तहाँ नशा नहीं करता। हम एक ही नशा करते हैं। क्या नशा? गांजा नशा। सच में? हाँ, कल भी सुबह सुबह गांजा पी के आया। और तुम खाना भी फूका? हमको क्या ही पीता है जो नहीं जानता। ऐसा लगता है कि ऐसे, ऐसे। गाइस, तुम्हारा ऑडियंस है ना इधर पे? तुम्हारा कितना सब्सक्राइबर्स है? पता नहीं। दो दो करके जाए। बोलो ना किसी को। Hello, hello, hello. क्या? हाँ। खा लेगा ना अभी। हाँ। मैं बैग लेने वाला था ना, सर बोला, "रखो ना, तुम क्या खाना लेके आएगा क्या?" पता है ना, मैं क्या समझती हूँ? सर, आपका खाना मतलब, मैं वहाँ पे ही जाऊँगी, मतलब, यहाँ पे ब्राइटनेस कम है। बंद करना चाहिए ना ये। ꯌꯥꯝ ꯕꯤꯖꯤ ꯑꯣꯏꯕ꯫ हाँ, ये आप यही बैठ जाओ। ꯑꯩ ꯕꯤꯖꯤ ꯈꯔ ꯑꯣꯏꯔꯦ ꯆꯦ, ꯀꯣꯏꯕ ꯂꯥꯛꯏꯅꯦ ꯁꯤꯒꯅꯦ꯫ ये क्या, कौन सा होटल है ये? World international. Y international. Y. Y, Y. Y. WAI. ꯑꯣ, ꯋꯥꯏ ꯏꯟꯇꯔꯅꯦꯁꯅꯦꯜ꯫ ꯋꯥꯏ ꯏꯟꯇꯔꯅꯦꯁꯅꯦꯜ ꯍꯣꯇꯦꯜꯅꯦꯕꯀꯣ꯫ ꯁꯤꯒ ꯂꯥꯛꯏꯅꯦ꯫ ꯏꯇꯥꯅꯒꯔ में है ना ये? ꯏꯇꯥꯅꯒꯔꯗ ꯂꯩ꯫ ꯑꯗꯣ ꯂꯥꯛꯏꯅꯦ꯫ ꯍꯥꯏ, ꯍꯥꯏ꯫ सबको दिखाएगा। ꯁꯤꯗꯩꯁꯤꯗ ꯑꯩꯈꯣꯏ ꯁꯥꯔ ꯍꯣꯏ ꯃꯣꯏ ꯃꯄꯥꯟꯗ ꯂꯩ, ꯃꯣꯏ ꯐꯝꯃꯦꯕ, ꯃꯣꯏ ꯃꯄꯥꯟꯗ ꯐꯝꯃꯤ꯫ ꯃꯁꯛꯇꯣ ꯈꯔ ꯀꯦꯁꯜꯂ꯫ ꯑꯁ, ꯀꯦꯔꯒ ꯂꯥꯛꯏꯅꯦꯕ꯫ ꯀꯦꯔꯒ ꯂꯥꯛꯄꯗꯣ ꯖꯒꯣꯏ ꯁꯥꯕꯗꯅꯦ ꯂꯣꯏ ꯃꯥꯡꯈꯔꯦ꯫ ꯖꯒꯣꯏ ꯁꯥꯕꯗꯣ ꯍꯨꯃꯥꯡ ꯊꯣꯛꯇꯅ ꯂꯣꯏ ꯃꯥꯡꯈꯔꯦ꯫ ꯑꯗꯩ ꯃꯃꯥꯏ ꯇꯥꯊꯣꯛꯑ ꯂꯥꯛꯏꯅꯦ꯫ ꯈꯪꯕ꯭ꯔꯥ? ꯀꯦꯔꯛꯑꯦꯕ, ꯀꯦꯕꯗꯣ ꯖꯒꯣꯏ ꯁꯥꯕꯗ ꯍꯨꯃꯥꯡꯅ ꯂꯣꯏ ꯂꯣꯏꯗꯅ ꯖꯒꯣꯏ ꯁꯥꯏꯌꯦꯕ ꯉꯁꯤꯗꯤ꯫ ये वहाँ बैठ गया ना। मुझे भिखारी भिखारी जैसा फील आ रहा है क्या? मुझे देख के। मतलब नहीं, नॉर्मली ठीक है तो। ऐसे तो। ठीक है ना? हाँ। इससे क्या और मेकअप करना है ना? नेचुरल ठीक है तो क्या? तुमको मुमताज बनना है क्या? हाँ, नहीं। मुमताज बनना है। मुमताज खत्म नहीं कर देंगे तुमको। ऐसे मुमताज को इससे बोल रहा है। और ही क्या मेकअप है ना? क्या? लिपस्टिक लगाया, खत्म ना, खत्म। और क्या चाहिए? अच्छा, क्रीम नहीं लगाया मैंने। अच्छा लग रहा है। ꯃꯌꯥꯡ ꯈꯔ ꯀꯪꯉꯦ꯫ ꯁꯔꯨ ꯍꯧꯒꯠꯂꯦ꯫ मुमताज का, मुमताज का तो। हाँ। ꯑꯩ ꯆꯥꯛ ꯌꯥꯝ ꯂꯥꯝꯃꯦ꯫ ꯉꯁꯥꯏꯗꯒꯤ ꯑꯣꯔꯗꯔ ꯇꯧꯔꯦ, ꯉꯥꯏꯅꯦꯕ꯫ ꯍꯧꯖꯤꯛ ꯀꯩꯅꯣ ꯃꯦꯟ ꯀꯣꯔꯁꯇꯣ ꯀꯨꯏꯅ ꯆꯪꯉꯅꯤ, ꯑꯗꯨꯅ ꯁ꯭ꯇꯥꯔꯇꯔ ꯂꯥꯛꯑꯅꯤ ꯉꯥꯏꯍꯥꯛ ꯂꯩꯔꯒ꯫ ꯌꯥꯝ ꯊꯤꯔꯕꯣ ꯑꯩꯀꯣ? ꯏꯇꯥꯅꯒꯔꯗ ꯂꯩꯔꯕꯣ? ꯏꯇꯥꯅꯒꯔꯗ ꯀꯣꯏꯕ ꯊꯣꯛꯂꯛꯏꯅꯦ ꯉꯁꯤꯁꯦ꯫ ꯏꯟꯗꯤꯄꯦꯟꯗꯦꯟꯁ ꯗꯦꯅꯦ ꯍꯥꯏꯅꯅꯦ ꯀꯣꯏꯕ ꯄꯨꯊꯣꯔꯛꯏꯅꯦꯕ꯫ ꯑꯩꯈꯣꯏ ꯂꯟꯆ, ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤꯅꯦ, ꯑꯩꯈꯣꯏ ꯑꯆꯧꯕꯅꯅꯦ ꯂꯟꯆꯁꯦ, ꯉꯁꯤꯒꯤ ꯂꯟꯆꯁꯦ 5 ꯁ꯭ꯇꯥꯔ ꯍꯣꯇꯦꯜꯗ ꯑꯣꯏꯅ ꯄꯤꯖꯔꯅꯦꯅ꯫ 5 ꯁ꯭ꯇꯥꯔ ꯍꯥꯏꯅ ꯏꯌꯦ꯫ 5 ꯁ꯭ꯇꯥꯔ ꯍꯣꯇꯦꯜꯗ ꯑꯣꯏꯅ ꯄꯤꯖꯔꯅꯦꯅ 5 ꯁ꯭ꯇꯥꯔ ꯍꯣꯇꯦꯜꯗ ꯂꯥꯛꯏꯅꯦꯕ꯫ ꯁꯤꯒꯤꯁꯤꯅ ꯁꯤ ꯕꯥꯔ ꯃꯆꯥ ꯑꯃ ꯂꯩꯔꯦ꯫ वॉशरूम देखे। गाँव लगे सेम नहीं होगा ना? वो ना, वो आने, वो लोग आने दो। भाई, कुछ मिस्टेक नहीं, कुछ मिस्टेक नहीं भाई। आ जाओ, यहाँ आ जाओ लाइव ज्वाइन करने के लिए। ऐसे हाय करके चले जाओ। नहीं, लाइव, लाइव। क्या पता, फिर मिल जाए सब। कोई नहीं मिलेगा, तारिका तो। पहले दाढ़ी काटो, फिर मिलेगा। पहले दाढ़ी काटो, उसके बाद मिलेगा कोई। तो दाढ़ी ठीक है। ꯚꯤꯗꯤꯑꯣ ꯃꯇꯦꯛ ꯃꯇꯦꯛ ꯈꯔꯗꯤ ꯅꯝꯃꯦꯕꯀꯣ ꯑꯩꯅꯅꯦ꯫ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯁꯦ ꯅꯝꯅꯤꯡꯉꯥꯏ ꯂꯩꯇꯦ, ꯑꯗꯣ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯗꯤ ꯃꯇꯦꯛ ꯃꯇꯦꯛ ꯅꯝꯃꯦ꯫ ꯑꯗꯣ ꯏꯗꯤꯇꯤꯡ ꯇꯧꯕꯩꯅꯤ ꯃꯆꯥ ꯃꯆꯥꯁꯤꯡꯗꯣ ꯖꯣꯏꯟ ꯇꯧꯁꯜꯂꯒ, ꯈꯪꯕ꯭ꯔꯥ? ꯑꯗꯒꯤ ꯆꯥꯕꯒꯤ ꯈꯔ ꯍꯥꯞꯄꯛꯀꯅꯤ, ꯑꯗꯨ ꯃꯉꯥꯏ꯫ ꯑꯗꯣ ꯃꯌꯥꯝ ꯑꯩꯒꯤ ꯁꯕꯁꯀ꯭ꯔꯥꯏꯕꯔꯁꯤꯁꯨ ꯄꯤꯛꯄꯅ ꯂꯣꯏꯔꯦ, ꯀꯃꯥꯏꯅ ꯇꯧꯔꯤꯅꯣ ꯈꯪꯗꯦ, ꯆꯥꯎꯈꯠꯄ ꯌꯥꯗꯦ꯫ ये जो नया आया है ना ये, ये पहले से था। ये असामीज है या क्या है? अच्छा, ये बिहारी है क्या? ये बिहारी? बिहारी वाला। अच्छा। कौन? बिहार, ये जो आया। बिहार का है, बिहारी। नाम क्या था? जोशी है। नहीं, क्या नाम था इसका? नाम भी ऐसे याद नहीं इसका। मतलब बिहारी मतलब काहे? ऐसे बोलते हैं, वो उसका एरिया का ही है। कोई विशाल भैया का। क्या कर रहा है अकेला? आ जाओ ना विशाल भैया। ये हो ना? क्या अकेला अकेला? मैन इन ब्लैक है ना अभी इसलिए। अरे वो क्या, वॉशरूम में गिर तो नहीं गया ना? हेलो, रुको। अरे, चल जाइए। फूंक मार के आओ तुम। जाओ। ꯃꯌꯥꯝ, ꯐꯥꯏꯚ ꯁ꯭ꯇꯥꯔ ꯍꯣꯇꯦꯜꯒꯤ ꯋꯥꯁꯔꯨꯝꯁꯦ ꯌꯦꯡꯉꯨꯔꯁꯦ꯫ ꯍꯥ? ꯐꯥꯏꯚ ꯁ꯭ꯇꯥꯔ ꯍꯣꯇꯦꯜꯒꯤꯅꯦ ꯋꯥꯁꯔꯨꯝ ꯌꯦꯡꯉꯨ꯫ ये लेडीज का है। ये जेंट्स। मतलब मैं क्या करूँगी, मतलब? अंदर टिश्यू है, पूरा सब कुछ साफ है। ये साइड पे भी है। तुम पहले जाओ, उसके बाद मैं जाऊँगी। क्या? हमारा स्टाफ में ना सब लड़का, मतलब सब कॉमेडी वाला ही लग रहा है मुझे तो। मनीष भी थोड़ा थोड़ा करके कॉमेडी बन गया। ꯏꯃꯥ ꯏꯕꯦꯝꯃ, ꯇꯧ ꯌꯦꯡꯉꯣ, ꯑꯩꯉꯣꯟꯗ ꯃꯥ ꯋꯥꯁꯔꯨꯝ ꯆꯪꯉ ꯑꯩꯉꯣꯟꯗ ꯃꯥꯊꯤ ꯃꯔꯣꯟ ꯄꯨꯝꯅꯃꯛ ꯄꯤꯔꯝꯃꯤ ꯌꯦꯡꯉꯣ꯫ ꯀꯩ ꯍꯥꯏꯅꯤ, ꯑꯩꯗꯤ ꯁꯕ ꯑꯣꯏꯅ ꯑꯗꯨꯝ ꯂꯩꯀꯣ, ꯇꯧꯕꯗꯤ ꯀꯨꯏꯔꯦ ꯅꯈꯣꯏ ꯚꯤꯗꯤꯑꯣ ꯌꯦꯡꯗꯕ꯫ ꯖꯣꯕ ꯇꯧꯔꯕ꯭ꯔꯣ? ꯃꯣꯝꯇꯥꯖ ꯕꯦꯒꯝ, ꯑꯩꯒꯤ ꯅꯨꯄꯥꯗꯣ ꯗꯨꯕꯩꯗ ꯂꯩꯌꯦꯕꯀꯣ꯫ ꯑꯗꯩ ꯔꯦꯕꯤꯇꯥ ꯅꯥꯎꯔꯦꯝ, ꯀꯥꯏꯗꯅꯣ ꯍꯥꯏꯕ? ꯑꯩ ꯍꯧꯖꯤꯛ ꯏꯇꯥꯅꯒꯔꯗꯅꯤ, ꯏꯇꯥꯅꯒꯔꯗ ꯀꯣꯏꯕ ꯊꯣꯛꯂꯛꯏꯅꯤ ꯑꯩ, ꯑꯔꯨꯅꯥꯆꯜꯗ ꯂꯩꯌꯦꯕ꯫ ꯁꯨꯁꯤꯜ ꯀꯥꯟꯇ ꯁꯤꯡꯍ, ꯑꯩꯗꯤ, ꯑꯣ, ꯅꯦꯔꯣ strike. I am from Haryana. देखो ना, मुझे देख के क्या क्या लग रहा है, देखो, हैंगर। काम वाली बाई। काम वाली। रीनू, जल्दी आ जाओ, सब चला गया। हम लड़की ना बाहर जाके मुंह कभी नहीं धोएगा। मुंह धोएगा ना, मतलब वो हो जाएगा, अलग सा हो जाएगा। जैसे तैसे घर जाके धो, वही अच्छा है। सच में, लड़का तो मुंह धोएगा बाहर जाके, पसीना आता है ना। लड़की तो मतलब पैसा देगा फिर भी नहीं धोएगा मुंह। हम लोग भी थोड़ा व्यू देखने के लिए बाहर जाते हैं क्या? थोड़ा व्यू देखते हैं क्या? इसमें जाते हैं। रुको, रीनू आने दो। नहीं, हम देख रहा था, हम लोग खाए। हम लोग खाना तो खाया, छोड़ के ना कभी। फिर मंगाएगा। बस पानी चला गया। नहीं है, ऊपर, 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 ऊपर। हाँ। ये रीनू सो रहा है, क्या क्या कर रहा है अंदर? गिर नहीं। इसलिए तो हम लोग को सोचता था, पूजा लोग गिर गया कि नहीं। ꯑꯩꯒꯤ ꯅꯨꯄꯥꯗꯣ ꯗꯨꯕꯩꯗ ꯂꯩ ꯍꯥꯏꯕ꯫ ꯑꯟꯖꯂꯤ ꯆꯅꯨ, ꯆꯦ ꯀꯩꯗꯧꯔꯤꯒꯦ? ꯑꯩ ꯍꯧꯖꯤꯛ ꯏꯇꯥꯅꯒꯔꯗ ꯂꯥꯛꯏꯅꯤ, ꯂꯟꯆ ꯇꯧꯕ ꯀꯩꯅꯣꯒꯤ, ꯋꯥꯏ ꯏꯟꯇꯔꯅꯦꯁꯅꯦꯜ ꯍꯥꯏꯅꯅꯦꯀꯣ, ꯏꯇꯥꯅꯒꯔꯗ ꯂꯩꯌꯦꯕ, 5 ꯁ꯭ꯇꯥꯔ ꯍꯣꯇꯦꯜ꯫ ꯑꯗꯣ ꯉꯁꯤ ꯏꯟꯗꯤꯄꯦꯟꯗꯦꯟꯁ ꯗꯦꯒꯤꯅꯦ ꯑꯩꯈꯣꯏ ꯁꯤꯒꯩꯁꯦ ꯂꯟꯆ ꯇꯧꯕ ꯂꯥꯛꯄꯅꯦꯕ꯫ ꯕꯥ, ꯁꯛ ꯊꯤꯖꯜꯂꯕ꯫ 13 से 13 ही देखा। Hello, 13 peoples. How are you? नाम बता दो, क्या है? Hello, myself Manish, the general manager. No, I'm not the general manager right now. I'm just working as a BPO. इतना भी सच नहीं बोलना। सर, लाइफ लेके जाते, चले जाओ। सर, सर, क्या हो गया? अंदर आए नहीं अभी तक। और आज तो मजे कर रहे हैं, इंडिपेंडेंस डे है, कल वाट लगेगा। कल हमको नहीं हुआ, तुम लोग को लगी। हाँ, वही तो, हम लोग को वाट लगेगा। अभी ये ठीक है, अभी आज के लिए ठीक है, कल भी थोड़ा ठीक था, लेकिन कल तो, नहीं, सब निकल देगा ना। कल तो होगा। सपना देखा, सो के उठाना। बाहर जाएगा ना? ये व्यू देखने जाते हैं थोड़ा, मेरे इससे आते हैं ना। ꯃꯌꯥꯝ, ꯑꯩ ꯚ꯭ꯌꯨ ꯌꯦꯡꯍꯜꯂꯛꯀꯦ ꯅꯥꯈꯣ꯫ तुमको हाय मनीष कह रहा है मेरा दोस्त, मतलब सब्सक्राइबर। लड़का है, लड़की हाय नहीं बोलेगा कभी। स्विमिंग पूल सूख गया था ना। हैं? स्विमिंग पूल तो सूख गया। ये स्विमिंग पूल नहीं, कम साबन का वो कैप जैसा लग रहा है। ꯋꯥꯎ, ꯃꯌꯥꯝ ꯎꯕ꯭ꯔꯥ ꯌꯦꯡꯉꯨ ꯚ꯭ꯌꯨꯁꯦꯀꯣ꯫ ꯑꯩꯒꯤ ꯐꯣꯟꯗ ꯃꯝꯃꯦ ꯌꯥꯝꯅ, ꯎꯏꯔ ꯎꯗꯦꯔꯥ ꯈꯪꯗꯦ, ꯑꯗꯣ ꯃꯌꯥꯝ ꯑꯗꯨꯝ ꯌꯦꯡꯉꯨꯀꯣ ꯚ꯭ꯌꯨꯁꯦ꯫ ꯎꯕ꯭ꯔꯥ ꯍꯥꯏꯅ ꯁꯨꯝ ꯌꯦꯡꯉꯨ꯫ मतलब पहाड़ के ऊपर और पहाड़ ना, मतलब उसके ऊपर भी मतलब घर बना के रखा है। हाँ, देखो, सुनो, इतना पहाड़ है। पूरा कैपिटल पहाड़ में बसा हुआ है। माँ, वही तो, सब पहाड़ में है ना, लेकिन फिर भी इतना मजे से घर बना के रखा है। ꯃꯌꯥꯝ ꯑꯩꯁꯨ ꯎꯕ꯭ꯔꯥ? ꯁꯣꯔꯤ꯫ ये लेजेंडरी काम किया है अभी। Swimming pool. Swimming pool तो नहा लेता। ꯃꯝꯃꯤꯕꯣ, ꯎꯗꯦꯕꯣ ꯑꯩꯁꯦ ꯐꯖꯅ꯫ ꯕ꯭ꯔꯥꯏꯠꯅꯦꯁ ꯉꯥꯡꯍꯟ꯫ ꯁꯤꯁꯨ ꯌꯥꯝ ꯄꯪꯕ ꯑꯩꯁꯦ, ꯕ꯭ꯔꯥꯏꯠꯅꯦꯁ ꯉꯥꯡꯍꯟꯗꯕꯤꯗ ꯎꯗꯦ ꯎꯗꯦ ꯇꯧ ꯂꯩꯔꯝꯃꯦ꯫ ꯏꯇꯥꯅꯒꯔꯁꯦ ꯑꯔꯨꯅꯥꯆꯜꯒꯤ ꯀꯦꯄꯤꯇꯦꯜꯅꯤ, ꯑꯗꯨꯗ ꯅꯪꯗꯤ ꯀꯃꯥꯏꯅ ꯂꯥꯛꯏꯅꯣ? ꯑꯗꯨꯗ ꯖꯣꯕ ꯇꯧꯔꯕ꯭ꯔꯥ? ꯑꯩ ꯏꯇꯥꯅꯒꯔꯗ ꯂꯥꯛꯏꯁꯦ ꯀꯩꯅꯣꯒꯤ ꯂꯟꯆ ꯇꯧꯕ ꯂꯥꯛꯄꯅꯦꯕ꯫ ꯉꯁꯤꯁꯦ ꯏꯟꯗꯤꯄꯦꯟꯗꯦꯟꯁ ꯗꯦꯅꯤꯅꯅꯦ, ꯀꯩꯅꯣꯒꯤ ꯑꯩꯈꯣꯏ ꯁ꯭ꯇꯥꯐꯁꯤꯡꯗꯣ ꯉꯁꯤ ꯂꯟꯆ ꯇꯧꯕ ꯀꯩꯅꯣ ꯐꯥꯏꯚ ꯁ꯭ꯇꯥꯔ ꯍꯣꯇꯦꯜꯗ ꯄꯣꯔꯛꯏꯕ, ꯈꯪꯉꯕ꯭ꯔꯥ? ꯁꯨꯁꯤꯜꯀꯥꯟꯇꯥ꯫ ꯑꯩꯅ ꯂꯩꯕꯗꯤ ꯅꯍꯥꯔꯂꯒꯟꯗ ꯂꯩꯌꯦꯕ, ꯈꯪꯕ꯭ꯔꯥ? ꯉꯁꯤꯈꯛ ꯂꯥꯛꯄꯅꯦ ꯀꯩꯅꯣꯗ, ꯀꯩꯕ, ꯏꯇꯥꯅꯒꯔꯗꯅꯦ, ꯀꯦꯄꯤꯇꯦꯜꯗ ꯉꯁꯤꯈꯛ ꯂꯥꯛꯆꯔꯤꯅꯦ꯫ खुद पे ऐसा क्यों, कैसे जोक मार सकते हो? भाई, ड्रेस होना चाहिए उसके लिए। मेरे एकदम कौन सा अपना बटन रखो यार। हमको दे दो, दे दो। दो ना। क्यों? दो ना, दो। मैं लूंगा। हमको भी हंसना है। चलो, अंदर चलते हैं। पूजा दी, चलो अंदर चलते हैं। वैसे भी स्टार्टर आने वाला है। हाँ, फोटो। आधा खींचना पूरा। यहाँ से मतलब इतना ब्राइटनेस आ रहा है ना, दिखाई नहीं दे रहा है। हाँ, यही अच्छा है। ꯃꯌꯥꯝ, ꯑꯩꯗꯤ ꯐꯣꯇꯣꯒ꯭ꯔꯥꯐꯔ ꯑꯣꯟꯗꯅ ꯂꯩꯔꯦꯕꯣ꯫ ꯀꯄꯜꯁꯤꯡꯒꯤ ꯐꯣꯇꯣ ꯅꯝꯕꯤꯗꯅ꯫ मनीष, तुम्हारा कैमरा जो अच्छा है, इसको खींचो ना। अच्छा नहीं आ रहा क्या? मतलब थोड़ा क्वालिटी। मनीष, फोन है तुम्हारा, फोन दे तो। बोला ना, मत खींचो, देखो, हाफ खींचो, यहाँ से। यहाँ से, कमर से, कमर तक। पीछे का व्यू आना है। ठीक है। ऐसा करके खींचना। ꯏꯪꯕꯗ ꯁꯨꯝ ꯏꯪꯉꯤ, ꯌꯥꯝꯅ ꯏꯪꯕꯕꯨꯗꯤ ꯅꯠꯇꯦ꯫ यही अच्छा है ना, सत्यन का कैमरा। वाओ, इतना अच्छा है। ऐसे खींचो ना। ऐसे, ऐसे अच्छा नहीं होता। ओ, ये भी अच्छा है। ऐसे अच्छा नहीं होता। व्यू आएगा ना साइड का। ए। वाओ, भाई, आँख उस तरफ मत देखो, उसी तरफ। देखो, जैसे कुछ भी मत बोलो, मैं खींच रही हूँ ना, मुझे पता है, इतना तो नॉलेज है। देखो, आग में आग डाल के हो गया। अब मैं तो खींचने का मन भी नहीं है ना, मतलब। अच्छा है ना? से ज़्यादा टाप पे लिखा है। देख रहा था। ओ, देखा होगा। ꯑꯩ ꯂꯥꯏꯚꯁꯦ ꯑꯣꯐ ꯇꯧꯔꯒꯦ, ꯂꯥꯏꯚ ꯑꯣꯐ ꯇꯧꯔꯒꯦ ꯃꯌꯥꯝ꯫ ꯈꯪꯕ꯭ꯔꯥ? क्या हुआ? क्या हुआ?